भारतीय जनता पार्टी डहार ले अवइया विधानसभा चुनाव म धरसींवा ले भाजपा के उम्मीदवार के रूप में छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार अनुज शर्मा ला टिकट दे गे हे। ये घोषणा होते ही धरसींवा क्षेत्र में भाजपा कार्यकर्ता मन में गुस्सा देखे बर मिलत हे। उहां के एक कार्यकर्ता के कहना हे कि जौन सदस्य मन धरसींवा क्षेत्र में पाछू 20-25 साल ले राजनीति करत हे, ओमन ला उपेक्षा करके एक बाहरी आदमी ला टिकट देना भाजपा कार्यकर्ता मन के अपमान हवय अउ उपेक्षा घलो हवय। यही पाय के अनुज शर्मा के विरोध करे जात हे। मैं भारतीय जनता पार्टी के संस्थापक सदस्य के रूप में धरसींवा विधानसभा में भारतीय जनता पार्टी को खड़ा करने में हमने बहुत अहम भूमिका निभाई है। आज बहुत आहत हूँ मैं कि हमारे प्रदेश नेतृत्व के द्वारा जो बाहरी प्रत्याशी धरसींवा में थोपा गया है, जो कभी धरसींवा में एक दिन अपना समय नहीं दिया है, धरसींवा के किसी कार्यकर्ता को नहीं जानते हैं, धरसींवा की जनता के दुख सुख में कभी शरीक नहीं हुए हैं, ऐसे व्यक्ति को प्रत्याशी दिए जाने से मैं बहुत गंभीर रूप से आहत हूँ। यह मेरी पार्टी की नुकसानी है। जब मैं गांव-गांव घूम करके देखा, इनके प्रत्याशी घोषित होने के बाद मेरे जितने भी कार्यकर्ता हैं, जो तन, मन, धन अपना सर्वस्व लगा करके भारतीय जनता पार्टी को खड़ा करने में अपना महत्वपूर्ण भूमिका निभाई है, ऐसे मेरे कार्यकर्ता बंधुओं, माताओं, बहनों, यहाँ तक कि आम मतदाता जो निरंतर हमेशा भारतीय जनता पार्टी को अपना मत देते हैं, ऐसे सारे लोग बहुत दुखी हैं। उनके दुख में, उनके दुख के सहभागी बनने के लिए मैंने ये निर्णय लिया है कि मैं आपके दुख में सहभागी बन करके आपके दुख कैसे दूर हो सके, इस बात की दृढ़ निश्चय करते हुए मैंने पार्टी से त्याग पत्र दिया हूँ। मैं उच्च पदाधिकारियों से निवेदन करता हूँ, मेरा इस्तीफा स्वीकार करें, ताकि मैं आम जनता के साथ जुड़ सकूं, रह सकूं। उनकर कहना रहिस हे कि यदि धरसींवा क्षेत्र में या कोनो भी क्षेत्र में भाजपा ला चुनाव जीतना हे, तो ऐसे व्यक्ति ला ही टिकट देना चाहिए, जौन ह लंबा समय ले वो क्षेत्र में कार्यकर्ता के रूप में काम करत हे अउ ओखर स्थानीय मतदाता मन से जीवंत संपर्क हवय, तभी उहां पार्टी ला जीत मिल सकत हे। यही बात ला ध्यान में रखत धरसींवा क्षेत्र में घलो कोनो स्थानीय कार्यकर्ता ला टिकट देना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।